तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संग। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अमलेश नागेश के अवइया पिक्चर डंडा कोडुम ल लेके आप सब्बो झन हे लगातार अपडेट मांगत हो, पूछत हो कमेंट म कि पिक्चर के आखिर का कुछ, कितना जल्दी रिलीज होही, कितना समय है, कितना लेट हवे, ये बात जो है आप जम्मो लोगन मन ह जाने बर उत्सुक हो। लेकिन ओखर से पहले ओखर जोन अउ अवइया पिक्चर है, वो पिक्चर अघुवा गे हे। सिरतोन म संगवारी हो, आप सब झन जानत हो कि अमलेश नागेश के फिल्म के शूटिंग जोन है मार्च के महीना म रायपुर म होवत रहिस हे। ये फिल्म के शूटिंग कंप्लीट हो गे हे। वो पिक्चर के नाम हरे तोर मयारू मोर मयारू। ये पिक्चर जो है बहुत जल्दी जो रिलीज होवइया है। ये फिल्म ला लेके अपडेट देबो, संगे संग डंडा कोडुम के ऐसे का कुछ बात हो गे जो पिक्चर आगे घुचत जात हे, कब रिलीज होही, कब कंप्लीट होही, बहुत बड़े अपडेट आप सब झन ला देबो। अमलेश नागेश के छत्तीसगढ़ी सिनेमा से अब वनवास खत्म होवइया है। जल्द ही ओखर फिल्म सिनेमा हॉल म रिलीज होवइया है। आप मन सोचत हो कि मैं हा डंडा कोडुम के बारे म गोठ बात करत हूँ, त नहीं, तोर मयारू मोर मयारू फिल्म के शूटिंग पूरा हो गे। आप सब्बो झन ला अपडेट मिल गे हो या नहीं, तो संगवारी के गोठ आप सब्बो झन ला बतात हे कि तोर मयारू मोर मयारू फिल्म के जोन हे अब डबिंग के काम शुरू हो गे। मतलब साफ है कि जोन तारीख ला फिल्म मेकर मन ह बांध के रखे रहिस हवे, 28 अगस्त को ही ये फिल्म ह रिलीज होही और काम जोन है उत्ताधुरा शुरू हो गे हे। तोर मयारू मोर मयारू पिक्चर म कोन कोन हीरो हीरोइन नजर आए हे, बताबो आप मन ला। अमलेश नागेश के अपकमिंग मूवी म मन कुरैशी के संग वो ह नजर आही। ये फिल्म म इशिका यादव, काजल सोनबेर नजर आने वाला है। बता दौं कि फिल्म के शूटिंग ह ज्यादातर रायपुर म हो हे और मार्च के महीना म ही फिल्म के शूटिंग होवत रहिस, जेखर फोटो और कुछ कुछ वीडियो घलोक सोशल मीडिया म वायरल हो रहिस हवे। फिलहाल अब शूटिंग पूरा होए के बाद जल्द ही बचे हुए काम ला पूरा करे बर पूरा टीम ह जोन हे भिड़ गे हे। ये फोटो म आप मन देखत हो कुछ श्रेष्ठ स्टूडियो रायपुर म मौजूद हे अमलेश नागेश, उत्तम तिवारी और नीरज। निर्देशक उत्तम तिवारी आप सब्बो झन देखत हो, मयारू भौजी पार्ट 2 जोन हे एक नवा रिकॉर्ड अपन नाम करे हवे। फिलहाल अब जोन हे तोर मयारू मोर मयारू पिक्चर हा का कुछ कमाल करथे, ये तो 28 अगस्त को ही पता चलही। ये फिल्म के शूटिंग के दौरान एक वीडियो तेजी से सोशल मीडिया म वायरल होवत रहिस हे, जेमा अमलेश नागेश, मन कुरैशी नजर आए हे। तो सिरतोन म आप मन ये वीडियो देखो, ओखर बाद हमन बात करबो डंडा कोडुम ला लेके। फिलहाल आप मन ये वीडियो देखो। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन के बीच एक बहुत ही शानदार मूवी लेके अवइया हवों मैं हा। ये अकेला आथस, तोरे मूवी है? मतलब दोनों के साथ में काम करत हन। हाँ, तो ऐसे बोलना भाई। अरे बोला तेकर सेती हूँ कि तोला काम करे मौका दे दें। अरे मौका तोला मिले, समझे? मैं खुद बनाया हूँ, समझे? चल ला बे, तो संगवारी हो, हमर मूवी में हमन अच्छा, तो तुमन दोनों झन मिलके कर लू, तू ही मन टूरी बन जाओ ना, तू ही मन नाच लो, तू ही मन गा लो। अरे तहू मन साथ में हवो। बे, हमर मयारू कोन है इनमें से? अब मैं बाद में बांटत रहो, चल ठीक है। हेलो, खाली तू ही मन थोड़ी हो, महू हरों ए पिक्चर में, हमन सब पहली बार आवत हन। मैं भी हूँ भाई। मोर भी हो, मसालेदार चटका कैसे लगी? अरे वाह। रुको, कहाँ जात हो रे तुमन सबो झन? पिक्चर बनाए बर। पिक्चर बनाए बर? हाँ। त मोर बिना कैसे जाहू? मैं आशीर्वाद दूहूँ तभे जाहू का? हाँ, तो तोरे आशीर्वाद चुप, अब चुप। ये मन का सोचे? अकेला ही चल जाही, मैं लेके आसे हमन ला। तो अब बात कर लेथन डंडा कोडुम फिल्म लेके। ये फिल्म के अगोरा छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन करत हे, जोन अमलेश नागेश ला जानथे, ओकर कॉमेडी ला देख के हंसथे, गुदगुदाथे। और डंडा कोडुम एक बहुत बड़े प्रोजेक्ट है। ये फिल्म के आप मन ला बता दो कि 80% जो शूटिंग हो गए है और 20% शूटिंग बचे है। कहात यही आवत है कि अब जैसे बारिश के महीना शुरू होही, मानसून आही, अभी तो देखत हो आप मन कतना गर्मी हावे, तो जैसे बारिश शुरू होही तो फिर से ये फिल्म के शूटिंग होही। फिलहाल ये फिल्म ला लेके बहुत अलग-अलग बात घलोक आगू आवत हे। कहात ये भी जात हे कि डीओपी बदल गए, संगे संग प्रोड्यूसर घलोक बदल गए। फिलहाल हम ये कोई बात के पुष्टि नहीं करन, अउ फिल्म के जोन मेकर हे, वो मन भी जोन हे आगू आके अभी तक कोई ऐसे बयान नहीं दे हे कि ये बात ला सच कहा जा सके। फिलहाल ये फिल्म ला लेके मोला ऐसे लगत हे कि बहुत बड़े विरोधाभास घलोक देखे बर मिलत हे। का कुछ बात हे, का कुछ अपडेट हे, जम्मो चीज़ ला हम जो बात आगू आई, सबले पहले संगवारी के गोठ आप तक पहुंचाए के कोशिश करी। फिलहाल अमलेश नागेश के ओखर से पहले पिक्चर अवैया हे तोर मयारू मोर मयारू। ये पिक्चर जोन हे 28 अगस्त को जोन हे रिलीज होही। अब ये फिल्म के तैयारी शुरू हो गई। जैसन आप मन ला बताहूँ, डबिंग होवत हेबे, पहुँचे रहिस हवे, फोटो जोन हे सोशल मीडिया में वायरल होवत हे, आप सबो झन देखे हो। संगे संग अब जोन हे ये पिक्चर बहुत ही जल्दी छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में रिलीज होही। लेकिन देखना दिलचस्प होही कि अमलेश नागेश अब जोन हे वनवास खत्म करत हे और 28 अगस्त को वो छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में रिलीज होही ओखर पिक्चर हा। मन कुरैशी अउ अमलेश नागेश के संग ओखर पिक्चर आवत हे। लोगन मन कतना कुछ मया अमलेश नागेश ला देथे ये पिक्चर के जरिए, देखना होही। संगे संग डंडा कोटम फिल्म ला लेके जोन अपडेट आगू आही, संगवारी के गोठ आप तक पहुंचाए के कोशिश करहूं। फिलहाल अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।